तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन एमजी मार्ग वाले मार्केट में। और देखो, बहुत सुंदर दिखत हे मार्केट ह, एकदम मस्त चकाचक बगाबग। मैं और मुलायम भैया, ठंडी हे भाई यहाँ थोड़ा, लेकिन ओतना ठंडी नहीं है जितना सोचे रहे हों। मैं अपन नॉर्मल से कपड़ा में देखो हूँ, मतलब नॉर्मल से नहीं है, रायपुर वाले जैकेट में हूँ। अभी हमन लेबो अच्छा अच्छा। तो संगवारी हो, हमन जे दिन सिक्किम पहुंचेन, उही दिन शाम को फ्रेश व्रेश होके मार्केट घूमे बर आगे रहे हन। इसको देखो, ये कैसे बैठा हुआ है एमजी मार्केट में। इसके बड़े मजे हैं भाई। चीकू, चीकू। तो हमन ह खोजत हन अतका बड़ा एमजी मार्केट में चीकू बर जूता। मैं चीकू बर जूता लेके आए रहे हों, लेकिन ओला कर डरिस पूरा गिल्ला, अउ एक ठोक ला गंवा डरिस। तो फिर एकर बर जूता खोजत हन। चलो दिखाबो मिलही त। संगवारी हो, मैं ह जूता खोजत खोजत थक गेंव, मोला जूता नहीं मिलिस, लेकिन अचानक से मौसम ह चेंज होत रहिस। मौसम के ठिकाना नहीं रहा है। देखो ना, इधर तेज बारिश चालू हो गई, एकदम किचिर किचिर, मोला कंझट लागत है। हमन शॉपिंग करे बर गे रहे, है ना छोटू भैया? और देखो का हालत। पर शहर बहुत सुंदर है, माने ल पड़ही, है ना छोटू भैया? हाँ। चलो देखो संगवारी हो, हमन कैसे एक ठन छाता के नीचे चार झन हन। अतना बारिश बाढ़ गए है यहाँ। और चिकू ल देखो, धिगा वो धिगा करत है। देखो बारिश, ये देख। भाई है तो यार। तो संगवारी हो, यहाँ अतका ठंडी है कि मोला कोनो डहर घूमे जाए के मन नहीं लागत है। आप मन देख सकत हो मोर पीछे कितना कोहरा कोहरा हावे। बाप रे, बहुत ठंडी है, लेकिन का करबे, घूमे तो जाए ल पड़ही ना, अतना दूर आए तो। देखो, ये मैं हूँ, ये हम लोग का रूम है, ठीक है। और ये पीछे हम लोग के रूम का व्यू है। ये देखो संगवारी हो, ये सिटी कितना सुंदर है, गैंगटॉक, बहुत प्यारा। वाह। देखो संगवारी हो, कितना कोहरा है, फॉग है। सिद्धू, आराम से गाड़ी चलाना। तो हमन निकल पड़े रहेन ताशी पॉइंट बर। बहुत ठंडी रिहिस हे अउ हमन नाश्ता वगैरह तो कुछ करे नहीं रहे हन, तेकर कारण रास्ता में जात जात फिर हमन नाश्ता करे बर रुकेन अउ वहाँ बहुत टेस्टी ही मोमोज खाए बर मिलिस मोला अउ पराठा भी बहुत टेस्टी रिहिस हे। नूडल्स भी अच्छा है। यहाँ आके मोमोज नहीं खाया तो क्या खाया? जैसे ही नाश्ता आइस, हमन पूरा टूट पड़ेन नाश्ता ऊपर, काबर कि हमन बहुत जोर से भुखा। अउ अभी आप मन मुलायम भैया के छत्तीसगढ़ी अउ हिंदी मिक्स लैंग्वेज ला सुनो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हम लोग आए हैं घूमने के लिए और इतना मजा आ रहा है यहाँ पर कि क्या बताऊँ। और इतनी ज़्यादा ठंडी लग रही है कि एकदम ये जैकेट भी हम लोग का काम नहीं कर रहा है। और इतना प्यारा व्यू है इधर का, आप देख सकते हैं हमारे वीडियो के माध्यम से, और आपको हम दिखा रहे हैं। देखो संगवारी हो, कितना ठंडी है और चीकू मोर करे चिपक गए कंबल में। और हमन कहाँ जात हन, कहाँ जात हन सिद्धू घूमे बर? हाँ? ताशी पॉइंट। ताशी पॉइंट। ओ, बहुत हाइट में हे कथे यहाँ। अरे दादी मुझे। अरे चीकू क्या बोल रहा है भाई? चीकू, आपको क्या लग रहा है, ठंडी लग रहा है? ठंडी। ओ, देखो कितना कोहरा कोहरा है बाहर, आप मन देख सकते हो। तो फाइनली हमन अतना फॉग फॉग वाले एरिया ला क्रॉस करके पहुंच गे रहेन ताशी हिल, अउ वहां देख सकथो आप मन ह कतना ज्यादा सीजन में इहाँ के मौसम अतना खराब नहीं रहा है, लेकिन पता नहीं कैसे इतना ज्यादा खराब हो गए ये टाइम। मोला तो लागथे युद्ध वगैरह होवत हे, तेकर सेती ओकर पूरा परिणाम ही संगवारी हो, देख लो आप मन ह, यहाँ टेम्परेचर धीरे धीरे गिरत जात हे, बहुत ज्यादा ठंडी लगत हे। हमन आए रहे तो थोड़ा से कम ठंडी लगत रहिस, लेकिन अभी बहुत ज्यादा ठंडी लगत हे, आप मन देख सकते हो। अरे बाप रे, अब यहाँ के व्यू बहुत ही प्यारा है, बहुत ज्यादा। किस्मत खराब, पहुंचे हन तहान हमन ला पता चलिस हे कि पूरा नॉर्थ सिक्किम बंद हो गए हे, मतलब जहाँ नाथुला पास वगैरह है, जीरो पॉइंट वगैरह है, वो हा मौसम के खराबी के वजह से पूरा रास्ता में बर्फ पड़ गए हे करके। तो फिर हमन ह वहाँ से फिर दार्जिलिंग के लिए निकल गेन दूसरा दिन। अरे नहीं यार, दूसरा दिन नहीं, वही दिन निकल गेन हमन ह ताशी पॉइंट देख के। अरे जूता गीला है, कपड़े गीले हो जाएंगे। तो संगवारी हो, मैं एमजी मार्केट में कुछ शॉपिंग कर नहीं पाए रहे हूँ, काबर कि पानी गिरना चालू हो गए रहिस अचानक से। तो फिर मैं एमजी मार्केट गए हूँ, वहाँ से कुछ शॉपिंग करे हूँ। एमजी मार्केट से मोर मम्मी और मोर सास बर मस्त कश्मीरी शॉल ले चुके हूँ। और अब हमन निकलत हन कहाँ जाए बर? दार्जिलिंग। हाँ, दार्जिलिंग। दार्जिलिंग जाए बर, काबर कि यहाँ तो हमन अउ बाकी चीज जो घूमे रहते ना, तो मौसम खराब के वजह से बंद कर दे हे गवर्नमेंट ह पूरा। तो काय करन, अब निकले बर पड़त हे हमन ला दार्जिलिंग। तो चलो हमर साथ दार्जिलिंग। तो भाई हमन चिकू के व्यवस्था ऐसे करत रहेन कार में सोए बर। हनुमान जी आए, चीकू को बोले कि चीकू शांत हो जाओ। बाय बाय सिक्किम। तो संगवारी, हमन निकल चुके रहेन दार्जिलिंग जाए बर। अब मिलबो हमर दार्जिलिंग वाले अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।